नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो और धमाकेदार गाना के ऑफिशियल पोस्टर आ चुकल बा गाना के रिलीज डेट के साथे। खबर बनावे में थोड़ा देरी भइल, ओकरा खातिर माफ़ी चाहतानी। बाकी अपडेट जरूर सुन ली। त गाना के नाम बा लोनवे पर ले ली, जो ना गाना में आप लोगन के खेसारी लाल यादव जी नजर आई हैं और गाना के गौले भी खेसारी जी बाड़े। अकेले गीत पवन पांडे जी लिखले बड़े, संगीत आर्या शर्मा जी सजौले बड़े और RS म्यूजिक जंक्शन यूट्यूब चैनल पर आप लोगन के ई गाना बिहान सुबह सुबह 6:15 पर सुने के मिल जाई। जी हाँ, अब ऑडियो आ रहा बा कि वीडियो, इतना जानकारी तो ना बा, लेकिन जितना खबर बा कि शायद वीडियो ही डायरेक्ट आ रहा बा। तो जाके अभी चैनल के सब्सक्राइब कर ली, जो ना चैनल के नाम बा RS म्यूजिक जंक्शन। त टीम खेसारी के ई गाना बहुत ही शानदार बा, बिहान सुबेरे पूरा दस्तक हो जाई। तो अगर आप लोगन के अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।